हाँ, का होगे बेटा? आ बइठ, बइठ, बइठ। बइठ, बइठ कहे ल का होही? कुर्सी देबे तब बइठहूँ। कुर्सी त हमर इहाँ टूट गे हे बाबू रे। काली अतके बेर ओ बॉक्सर खली हमर इहाँ सगा देखे आय रिहिस। अपन भतीजा बर टूरी खोजत हे। अब अइस त पहुना के कुर्सी ल दे पारेंव। लदलदा के बइठिस त कुर्सी रच-रच ले टूट गे। एक ठे टूटिस होही, बाकी कहाँ हे? एक ठे टूटिस त दूसरा ल दे हें, दूसरा टूटिस त तीसरा दे हें। इसने करत-करत 25 ठे कुर्सी ल टोड़े हे। ओ श्री टेंट हाउस वाला कसडोल वाले मन मोर जान ला खात हे। 1.5 कुंटल के आदमी कुर्सी में बइठही त कहाँ बहाचही? अब का दुख ला गोठियाबे रे बेटा? ले बता तैं कइसे आय हस? ए दे त महूँ शादी के कार्ड देहे आय रहेंव। हमर इहाँ झोलटू ममा के शादी होत हे। ए झोलटू के शादी लग गे रे। कब हे बरात? परा दिन बरात रिहिसे, अउ काली टिकावन। बढ़िया बढ़िया निपट गे शादी ह। तैं मोला शादी निपटे के बाद कार्ड देहे आय हस, थोड़को शरम लागत हे रे? अब जानथस तो गा शादी घर म कतका कन काम बुता रहिथे, व्यस्तता के मारे नी दे पाय रहेन। शादी निपटिस ना, त ये दे फुरसत होएन त बांटत हंव। फेर एतकच आदमी मन कहितिस, शादी होइस हमन ला पूछिस नहीं, है ना? ले जात हंव कई झन ला। आगा, आगा, बइठ गा, बइठ, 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 पाँव परत हंव। वाह रे बेटा हो, तुंहर पाँव परई। हमर जमाना म हमन बड़े मन के घुड़न घुड़न के पाँव परन, अउ आजकल के लइका मन मुँहे म पाँव पर फेर उहाँ तक कहाँ झुकत रहिहंव गा, अउ न जाने का का हागे मुते ल खुंद के आय होबे तें ह। चुप रे, जा चाय लेके आ मोर बर। लोकल चाय 5 रुपया अउ स्पेशल के 10, कोन सा लेके आवां? मार ह परही न, मोर करा पइसा लेबे तें ह। मजाक करत रहेंव गा। भइगे चाय साय ल छोड़, खाय के बेरा होगे हे, खाना लगा मोर बर। हाफ थाली के 70 हे अउ फुल थाली के 100, बता कति ल लगावां? हमी मन इहाँ तोला छोचे ब सिखोय हन, अउ हमरे मेर मजाक करथस। ए, छोचे ब भले तैं सिखोय होबे, लेकिन उखरू त मैं खुदे बइठे जानत तोरे जाय ब कहत हे बड़का दाई ह। चल गा फूफा, तहूँ ल ले जबे कहिसे। न नाश्ता, न पानी, न चाय, न कोल्ड ड्रिंक, आते साथ सीधा कामे म भिड़ा देथा तुमन तो। तोर आय के टाइमिंगे खराब हे फूफा। तें आय हस 11 बजे, थोकन आघू आते 9 बजे तोला नाश्ता मिलतिस, थोकन पाछू आते 12 बजे तोला भात साग मिलतिस। अउ अभी हरे बूता करे के समय, तो चलो चुपे चुप मड़वा। देखा तो तोला कसना साड़ी ल दे हे। ए दे तो निमगा सस्ता साड़ी ल दे हे वो, न पहिरे सकस न फेंके सकस। तोर कसना हे? मोरो तो उसने हे वो। हमर इहाँ के शादी म न बहिनी, जम्मो झिन ला 500-500 के साड़ी ल बांटे रहेन। भले ते बड़ई मारत हे कबे, फेर तेलवाही के दिन कोनो पहुना हमर साड़ी ल नइ निनासिस। भइगे चुपे रह वो, दूल्हा डौका। का होगे ठेलकिहिन? कोन काला निनासत हे? अई, कहीं नहीं दाई, बढ़िया बढ़िया साड़ी ल देहस कहत रहेन वो। तोरे देहे साड़ी ताय बही, पउर साल तुंहर इहाँ के तेलवाही म आय रहें, त ई साड़ी ल ते देहे रहे। कइसे बड़ई मारत रहे मरही, 500-500 के साड़ी दे रहे कहिके। ई 500 के साड़ी ए, जसना देबे तसना पाबे, रांधबे तभे खाबे, अउ झूठ लबारी मारबे ना, तब बरात जाय बर। कहाँ हे बरतिया गाड़ी? ए दे तिही त बरतिया गाड़ी ए गा। का मैं साइकिल म जाबो बरात? गाड़ी कइसे नइ करे हरे? ए साल अब्बड़ शादी भदरा हे फूफा, सब गाड़ी बुकिंग हो गे हे। त 100 साइकिल किराया म लाने हंव, एक साइकिल म दू आदमी जाना हे। अउ दूल्हा डौका कामा जाही? दूल्हा डौका बइला गाड़ी म बइठ के जाही। दूनों भइंसा अभी ओकर धोवाय गे हे। अउ नोनी पीला मन? नोनी पीला मन गाड़ा के पीछू म बइठ के नइ जाही गा। अउ मैं ह काकर संग साइकिल म बइठ के जाहां त? बइठ के नइ जास फूफा, तैं चलात जाबे। मैं ह तोर संग म बइठ के जाहां पाछू म। ए, एक ठा बात बतावां गा फूफा? हाँ, बता ना बेटा। मोर दिमाग म एक ठा जबरदस्त आइडिया आय हे। काय आइडिया रे? दूल्हा के सारी मन दूल्हा के जूता ल चोराय, ओकर पहिली हमन दुल्हिन के सैंडल ल चोरा लेबो। अउ जतका पइसा ओ मटमट्ठी मन मांगही, ओकर ले जादा हमन मांगबो। का कहिथस? दिमाग तो तैं बने लगाय हस, फेर जे रिवाज ह जेकर बर बने हे ना, ओकरे च ऊपर शोभा देथे। अउ ए जूता चोराय के काम ह ना बेटा, टूरीच मन ऊपर फबथे रे। उही मटमट्ठी मन के बने हे गा, एक तो चोरी चकारी करही, ऊपर से पइसा, एक कोती भात नइ आय हे। अउ हमर कोती बरा पूरी भेजवा दिही। तैं कोन हस जी? चिन्हे बरोबर नइ लागत हस। अतका दिन होगे केडब्ल्यू कार्टून के वीडियो ल देखत, मोला नइ चिन्हस? चकरी चोट्टा थरा मैं ह। कोन पार के हस, बराती धन घराती? न हमन बराती अन, न घराती अन, हमन सहराती अन। शादी के निमंत्रण पाए रहे? बिना निमंत्रण के मैं अमिताभ बच्चन के शो म खुसर जथंव, त ये तो सोझे बरात ए। तैं बिना निमंत्रण के कइसे आ घले? तोरेच घर के शादी म नहीं, मैं सब घर के शादी म पहुंचथंव। शादी के सीजन शुरू होथे ना, त मोर घर म मोर बर भात नी चुरे। टिकावन टिके बर काय लाने हस, तेला बता तो। एक तो मैं ह साइकिल चलात 5 किलोमीटर धुरिहा ले चार झन ल बइठार के आंटत आंटत आए हंव। मोर पसीना ह मोर टिकावन ए समझ। ए हा गा भैया, ए भात मंगाए रहे, कइसे अभी ले नी आए हे? भात सिरा गे गुडू हो, तुमन पानी ल पी के पेट ल भर लेवा। कइसे करबे, शादी बर भी हम खंगई बढ़ई होतेच रथे, है नहीं? दिकरे मन के मारे सिरा हे।